बिहार के चैनलवा कहे ना लाइक सब्सक्राइब करे ए जी भेजबो तब ना ऐसा ही सब्सक्राइब कर दी का लिंकवा भेजले नहीं की तारा के कहां भेजला है जी ए मर्द कतिया रुक काफी भेजा तनी मर्दे कहतनी तनी हमरा नहीं हम अभी बोलेला सीख ठीक बा। अच्छा ठीक बा गइल देखता रात हम भोजपुरी सीख जा भोजपुरिया माटी में कितना दम बता रहा पता नहीं खे मगी में कितना दम बा तोरा तेज मत पेमेंट बिहार के चैनलवा के तनी सब्सक्राइब लाइक कमेंट कर दियो जवन कुछ भी अगर गड़बड़ी बुझाई कमेंट में लिख के भेज दियो सुधार हो जाई लेकिन हाईलाइट होके के चाहिए भोजपुरी एंटरटेनमेंट बिहार चैनल ठीक बा सुन ना घंटी ना दबाई घंटा दबा दे ना घंटी जरूर दबाई हां तो वही घंटी मतलब घंटा हां ठीक बा ठीक नाम मंटी रॉक हमनी के चैनल बाटे भोजपुरी एंटरटेनमेंट बिहार ओकरा के लाइक करिन जा सब्सक्राइब करिन जा कमेंट करिन जा अगर कोई भी शेयर भी करिन जा अगर कोई प्रॉब्लम आवता वीडियो में तो कमेंट के द्वारा हमनी के बताइन जा कैसन रहुआ सबके वीडियो चाहिए पारिवारिक वीडियो बा पूरा फैमिली के साथ रहुआ सब देख सकिनी जा। यहाँ का नाम विशु केसरी राहुल नाम बता बात अपन वीडियो के नाम भूल जेते है जे अंदर से बात न करबो ना रहुआ बता दी अपना से बता दी भाभी बता दी हमर नाम रेनू नहीं जानते हां ना रेनू जी हैं यहाँ के जो कि हमनी के भोजपुरी एंटरटेनमेंट बिहार पे अभी शूटिंग चलत अटे और वह सब वीडियो देखम जा जैसन आप लोग के सजेशन लागी लाइक करम जा सब्सक्राइब करम जा कमेंट करम जा शेयर करम जा बेल आइकन दबाओ मत भूलम जा ताकि बेल आइकन दबाइला से होला ई भी आर्टिस्ट हड़न हमनी के भोजपुरी एंटरटेनमेंट बिहार के विशु केसरी जो दिनारा से बिलोंग करेलन तू हमरा बतावा कोई चीज बा है ये ना भाई हड़न ताहर देवर लगी हन हमरा देवर जी अब बड़ी अच्छा चश्मा लगई थवा जी ले लो हनी ना मौलवा में खुलल ना ठीक बा बतिया बजा भैया से तो ज्यादा तू ही अच्छा लगते है जी। अरे महाराज क्या बताएं हम जब पढ़त रही नु हां स्कूलिया में 10 गो लड़की लाइन मार रही सन हमरा ओय हो दादा ई का खतनी हमरा पर लाइन में मार ली है महाराज भैया बड़ में तो रोगा पता है ना भैया ये कुछ ना लग देखो तनी कितना पातल से तैयार हुआ कितना गोर बनी जी आहा जूता तो सब पहन के आई है ना पड़ी ना ये सब वैसे रही ना ठीक है बता खाना वाना खैला है कि ना खाना वाना खा लेबी चल छटवलिया क्या अरे जाए गौशाला वैसा गाँव में ऐसा ना साइलेंट रोल कैमरा एक्शन बहुत प्यार करते का मेरे कहां है नहीं का करत हम कहें